ए बेटा तमन्ना, तमन्ना ए। हाँ, के है? रोटी बना दी के, रोटी घाल देती। के जमा ए पटमेली पड़ रही है, आए नै वार कोनी, आती ए रोटी मांगण लागे। ये कितनी देर होगी है, मैं खेत में भी जा आया, इब ताईं रोटी ना बनी है। हाँ, तन्ने लागे इब ताईं रोटी ना बनी। इस ढूंढ में और भी काम सै, सारा मन्ने करणा पड़े है, कोई नौकर ना छोड़ राख्या थमने आड़े। तेरा तो रोज का ए काम सै, कुआ सै, पेट सै, कदे भरता ए कोन्या, तड़के भी चाय गेल्या रोटी खा के गया था। ये सै तो पेट ए मेरे, पूरा दिन काम करूँ बेटा, रोटी तो मांगू हूँ, और तो किमे ना मांगता। तो रोटी टाइम सर मिल जाएंगी, बेटाइम की कोई रोटी ना मिल्या करे। ये बेटा, भूख लाग रही थी मन्ने, मैं तो ज्यांतै कहूँ था। तो तन्ने भूख ए लाग्या करे, तेरा भरा कद सै, नू बता दे। ये और किसने कहूँ, थारे तै तो कहूँगा, और कोई मेरा सहारा थोड़ी है। हाँ, मन्ने बेरा किसा सहारा है, वा नू ए बीमारी तै ना मर रही, वा तेरे हरकतां के कारण मरी सै। ये ठीक सै, बनाओ जब बना लियो, भाई कित जा रहा है? वो काम पे जा रहा है, तेरी की तरियां ठाली कोना बैठता घरां। तो मैं कौन सा ठाली रहूं बेटा, मैं भी तो पूरे दिन लाग्या ही रहूं हूँ। मैं के काम ना करता? और ठीक सै, रोटी बन जा, मैं बाद में आ जाऊंगा। तो तन्ने नू बेरा, जद रोटी बन जा, जब मैं अपने आपे घाल के दिया करूं, मन्ने टोक्या क्यों करो बार बार में? ठीक सै बेटा, कोनी मांगता, मैं डांगरां नै बांध आऊं। आ जा, काट दिमाग खराब करूं। हे राम जी महाराज, बरसा दे, न्याल हो जांगे। डांगरां नै भी बेचार्यां नै बहुत गर्मी लागै सै। माँ, उरे के करे? अरे, के करूँ थी वो, तेरी काकी अर ताई अर सारी आ रही थी, बोली प्लाट में भजन करांगे, सामण का महीना सै, वही वो उठ के गई सै, भजन कीर्तन करां थी। ये माँ, घर नै रह्या कर नै, क्यों प्लाट के चक्कर में पड़े है? उरे देखिए कीड़ा कांडा कितना है। अरे बेटा, भोला बाबा आप रुखाली करेगा, भजन उस्से के गावां सां। अर घरां जा आया के सीधा ही मेरे धोरै आया सै खेत में तै? ना माँ, घरां तो जा आया मैं। तो रोटी खा आया होगा बेटा? ना माँ, वा बहू काम लाग रही है, मैं तो ना खा के आया, नू कहती बनाई ना है। अरे कोड दिन चढ़ रहा है, इब ताईं रोटी कोनी बनाई सै उसने, इसा के करे थी वा, के लाम पड़ी सै घर में? ये माँ, करती होगी काम, सौ काम हो हैं घरां में, बना लेगी, मेरा किते ना जी लिकड़ता। फिर भी बेटा, काम तो टेम पे ही करना चाहिए। रोटी टुक का टेम हो सै उस टेम वो करना चाहिए, बारी झाड़ी का वो उस टेम करना चाहिए। लखण ए कोनी के बेरा किस टेम के काम करें सैं, के ना करें सैं। तो इब रे भूखा ही रहेगा के? कोई बात कोनी माँ, बना देगी जब खा लूंगा, भूखा क्यों रहूंगा, कोई दिक्कत कोनी। अर तू उरे बैठी, चाल घर नै चाल। अरे घर नै तो चालूंगी। रोटी घाल ल्यूं थारे खातर? मन्ने तो रोटी खा ली यार, दोस्तां गेल जा रहा था बाहर नै। अच्छा, मैंने बना राखी है, फिर मैं पागल हूँ? पागल क्यों है? पाछे खा ल्यूं तेरे हाथ की तो। पाछे के खा लोगे? जब भूख लागे जब तो खाओ कोनी, नू कह बाहर तै खा आए। तो वे कहने लगे भाई खा ले, खा ले, खा ले, के नाटूं उनते। ठीक सै, खा आए तो। तन्ने खा ली? कित, आपने तो बेरा है, आपके बिना कित रोटी खाया करूँ मैं। तो पागल खा लिया कर नै। हाँ, आज के बाद न्यू ए करया करूँगी। ये मन्ने बेरा पाट गया, आप तो बाहर तै खा आओ हो, फिर घरां मैं भूखी मरती रहूँ। हाँ, रोटी कम तै कम खा लिया कर, अपनी पेट भर लिया कर। मेरा के, वारी सवेर घरां आऊँ, तन्ने बेरा कोनी? ये तो प्यार है मेरा, जो आपके बिना ना खाती। आपका के करे, आप तो खा आए बाहर। सही है, तेरे तो समझ में कोनी आ मेरी बात। आ रही है मेरे तो समझ में। भाई अरमान रोटी खा ली? हाँ, खा ली। आपने तो बेरा ही है, आपके भाई तो बखत ए रोटी खा लिया करें। यो काम ठीक करया, बाकी उनका ध्यान रखया कर तू। तन्ने बेरा है, उन तै मन्ने कितना लाड प्यार है। आपने के लागे है, मैं कोनी सेवा करती उनकी? ना, मैं के नू कहूँ तू सेवा कोनी करती। कोई शक है ना तो जाके पूछ ले उनते। कोई शक कोनी। और थोड़ा हाँ और ज़्यादा ध्यान रखा कर उनका। ठीक है। मेरा के है, मैं तो फिर भी बाहर नै खा ल्यूँ हूँ, मेरी तो फिर भी चाल जाएगी, पर इनका ज़्यादा ध्यान रखा कर तू। ठीक सै। एक काम कर दे तू, पानी ल्या दे एक गिलास। पानी भी ल्या दूंगी और ये आप आए हो, चाय भी बना दूंगी। ना, चाय नै तो रहने दे, मेरा जी कोनी कर रहा है। तो कॉफी बना दूं? मैं पानी पानी पीऊंगा, मैं फिर सोऊंगा, मेरा नींद सी आवे, पता नहीं क्यों। ठीक है, इब तो मेरे हाथ की चाय भी बढ़िया ना लागती। हाँ। पानी 24 ले आऊं। घंटे लड़ाई वाली बात करेगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, आज है ना ऑफिस में तै जल्दी आ जाइयो। क्यों? कितने दिन हो गए, आप कित घुमा के लेके आओ मन्ने, मूवी देखने चाल पड़ते। देखूंगा, टाइम लग गया तो मैं आ जाऊंगा। टाइम तो अपना लागता ए कोनी, घर परिवार खातर है ना, टाइम काढना पड़े है। तो मैं करूँ भी के, देख, तन्ने बेरा ऑफिस में कितना काम हो है यार। काम तो मन्ने भी होवे है, फिर मैं के अपना टाइम देखती कोनी। फिर आज तो यो वेशभूषा किसी बनाई खड़ी है? मैं कहा आज बाहर चलांगे। फिर आपने तो किमे दिखता ही कोनी, आपने तो काम काम के अलावा बस काम काम दिखे है, न्यू भी कोनी दिखता, घर आए मेरी लुगाई भी है एक। चल ठीक सै, तो तू इतना कहण लाग रही तो तन्ने दुखी कोन्या करूँ, काढ ल्यूँगा टाइम, दिखा ल्यूँगा तन्ने मूवी। अपने आप भी देख लिया करो, मन्ने आगे तो न्यू कहना पड़े है कि मन्ने घुमा ल्याओ, मूवी दिखा ल्याओ। अपना घर परिवार ने देख ल्यो हो, अक माँ की सेवा करिए, भाई की सेवा करियो, मेरे कानी तो देखते ही कोनी। तेरे कानी भी ध्यान है, तेरी भी सुणूं सारी। अर ठीक सै। इब मैं लेट होने लग रहा, मैं चल्या जाऊँ। अर फिर देख, शाम ने टाइम सिर आ ल्यूँगा, फिर चल पड़ांगे आपां। ठीक है, पक्का ना? हाँ, पक्का। ठीक है। ठीक सै तो। अर फोन करूँगा, फोन ठा लिए। ठीक है। देख आई, खेत कानी ये दिन हो गए। माँ, कित जा आई? अरे भाई, खेत कानी गेड़ा मार के आई सूं, कई दिन हो गए। माँ, थोड़ा कोंदरा कांदरा तोड़ के ल्याऊंगी, कोई दिख्या ना किते मन्ने तो। ए माँ, चौमासे में मत जाया कर, कोई कीड़ा कांटा लड़ गया तो हमने मुश्किल हो जाएगी। अरे गोरी कित तै ल्याऊंगा मैं मेरी माँ? गोरी गोरी गई थी बेटा। चल ठीक सै माँ। हाँ, अर फिर मैं न्यू कहूँ थी रे। हाँ माँ। पिलसण आ रही सै, चमेली भी ले आई, भतेरी भी ले आई, मैं रह रही सूं, चाल ले आवां पिलसण। ए माँ, मैं ना जा सकता, वो राजबीर की भाण छेड़ दी, अर मन्ने उड़े जाणा पड़ेगा, चार पांच आदमी जावेंगे, अर उड़े बैठणा पड़ेगा माँ। अच्छा रे, देख दुनिया में के कलजुग आ गया है, बाहण बेटी न्यू ए खेल्या करदी, कूद्या करदी, होलियां के दिनां में, अर क्यूकर हुड़दंग तार्या करदे भाई, इब तो बालक बाहर लिकड़न का ए धर्म ना रह रह्या, कसूता काम हो गया। माँ, टींगरां की हो रही है आदत खराब, वो जी माँ उसे ने छेड़ दे हैं। अर वो उस परले पाने के दो चार छोरे इसे बिगड़ हैं, बाजार में भी कित्ते जा उन्हां का नाम आवै है। बेटा, आजकल छोरे भी उलाहने ल्यावें सैं अर छोरी भी, कोई सा ना कम रह रह्या। बड़न दे, जाए ये ले, पर कहिए कोई राह की बात। अच्छा, कदे पंगा कर लिया हो अपना ही। माँ, राह खातर ते बुलावें हैं वो, ना तो क्यां ने बुलावें थे मन्ने, मैं राह की कहूँ हूँ, जब तेरे बेटे ने बुलाया करे। ठीक सै, फिर के करूँ, क्यूकर जावां उड़े? ए माँ, संजू तै कह दूंगा, उसकी बाइक पे चली जाइए, अर मैं कह दूंगा उसने आराम तै ले जाएगा अर पिलसण दिवा ल्यावैगा माँ। ठीक सै तो भाई, मैं पिलसण लेके ही आऊंगी। तू कित जा सै नूना? मैं भी खेत कानी गेड़ा मार आऊंगा। बस इब मजा आया, चाल घरां चालां, चा पीवां माँ बेटा। चल ठीक सै माँ, तू कहो है तो चा पी लेंगे। भाई देख ना, दुनिया का जाण गेड़ा आ रह्या सै, म्हारे टेम थे, हैं, कच्छे पैरी हांडी जाया करदे, खेलदे। इसी इसी बातें किसे बालक का मन में कोनी आया करदी कदे, हैं? जब तो पूरा गाम की छोरी, भाण, बेटी, बुआ, परले पाने की छोरी आ जाती ना, 10 रुपये मान तान के दिया करें थी। सही कहा सै। अर आजकल चाहे परिवार की छोरी हो, मुंह मोड़ के चल दे हैं, अर कदे खर्चा ना हो जाए। अर देख, के 10-20 रुपया में फर्क पड़े सै, छोरी राजी हो जा। ये मेरा भतीजा मिल्या था, ये मेरा भाई मिल्या था, हाँ। हैं? 10-20 में टोटा कोनी आवे। अरे वो 100 खर्च कर देंगे मोबाइलां पे, 500, 1000, अर वो कई तो इसी जिद्दी ला ले हैं, आईफोन ल्याऊंगा। हाँ। क्यों, बिना आईफोन काम ना चाले ना? इसे घर आले हो रहे हैं, हमने छूट दे रखी है। बेटा, पीसा हो गया दुनिया का, ये म्हारे टेमां में पीसा कड़ै था, हैं? अरे इन दिनां में चुलाई बना लेंदे, कोंदरा बना लेंदे, कढ़ी बना लेंदे, बालक राजी खा लेंदे। कि म्हारे साग सब्जी पसंद आवे सै? ये सब्जी तो भूल गए इब आले, इब आले तो वो के कह्या करें, चाउमीन, हाँ। पिज्जा, अर एक और नाम लिया करें, मन्ने तो लेणा भी ना, डबल रोटी सी के बणाया करें। वो बेरा ना के के निरे वो खां। वो बासी चून की डबल रोटी। अर मैदा हो है नी री उनमें, पेट ने पकड़ ले है वा। किम्मे करो चाहे बीमार भला हो जाओ, डॉक्टर कै जाणा पड़ जाओ, पर खाएंगे ढंगे। डॉक्टरां के हजारों खर्च करी आओगे। चूरमे हलवे कौन सा बालक खा ले सैं भाई, ला कोई बना लिया, हाँ जी, बाहर के हजम ना हो। देसी घी किसे कै हजम ना हो, दस्त लाग जाए खांदे। माँ उसने मन चूरमा बनाया था, वो हमने खाया सै, को खाया ना कोई सी बहू ने। आपां तो खा ल्यां माँ, थोड़ी मेहनत करूँ हूँ, मैं खा लूँ हूँ। अर थारे पहले भाई खाए ओड़ थे माँ, जहाँ तो खा लो। तमन्ना, ए तमन्ना बेटा। हाँ, के है? वो मेरा धोला कुर्ता पजामा है, वो दिए। वो तो न्हाण घर में पड़ा है, धोण ते ही। ये कै दिन हो गए उसने काढे, इब ताईं तमने धोया ही ना है। के करो इसा तम घर ने? तो भतेरे काम करां, तेरे नौकर थोड़ी लाग रहे जो तू न्यू कह देगा यो काम होना चाहिए तो यो उसे टाइम करके देवांगे हम। तो इसमें नौकर की कौन सी बात होई? कुर्ता पजामा ही तो धोना था, वो थारे ते धोया नहीं गया। तो फिर धुल जागा। कद धुल जागा वो? जब मेरा जी करेगा जब मैं धो दूंगी। थारा तो यो हो गया रोज का सांग, रोटी मांग ले तो वो टाइम ते दो ना, कुर्ता पजामा धोण खातर दे तो वो दे ना, रिश्तेदारी में यो ही पहर के जाऊंगा के मैं? अपनी हद में रह, जेठ है तो जेठ की तरियां रह, फालतू बोलने की कोई जरूरत ना है। हद में तू रह, बहुत दिन हो गए मन्ने बर्दाश्त करते, मारूंगा आला हाथ का बकवास करी तो। मैं तो को और आण दे आज भाई ने। उस तै बताऊंगा सारी बात। के बताओगा भाई ने? अर वो के कर लेगा? मेरे तै ऊपर होके ना चालता वो। अच्छा, के कर लेगा? तेरे हाड्डां ने तोड़ेगा ना, जब बेरा लाग जाएगा तन्ने। हाँ, तू तो चाहवे नू है। इसके हाड्डां तोड़वा दे, इसने जान तै मरवा दूं। और आवे के थमने, मन्ने तो बेरा था शुरू दिन तै। तो मैं कितने दिन नरमी बरतूं, नू बताओ तम। तो अपने आप धो के पहर लिया करे। क्यों धो ल्यूं अपने आप? थारा के अचार गलेगा? फिर तो बाटे देखिए, मैं ना धोऊं। फालतू बोल ले, इसे बड्डे छोटे की शर्म ए कोन्या, बकवास करे। तेरा मेरे ऊपर हाथ आया? हाँ, मन्ने तेरे ऊपर हाथ आया। समझ ले, इसका अंजाम भुगतना पड़ेगा तन्ने। भुगत लूंगा, के अंजाम भुगतना है? ठीक सै। बकवास करे जागी, बहुत दिन हो गए समाई करते, कती घर का नाश कर राख्या है। अरे तो जेठ का रिश्ता बाप बरगा हो सै, किमे गलती कर दी होगी, उसने मार दिया होगा थप्पड़ चट्टू, के मरगी। मेरे बाप ने कदे हाथ ना लगाया इसकै, वो किस तरह मार देगा? वो तो जेठ सै। तो भाई, या गलती करेगी तो इसने धमकावां भी नहीं। तो गलती बताओ ना, के कर दी? तो या तो या ए बताओगी, के करया था तन्ने? मन्ने तो किमे गलती कोनी करी। न्यू है, काम वार सवेरे हो जावे, पर न्यू थोड़ी है कि थप्पड़ ए मार दे। आराम तै न्यू भी समझा सके, बेटा यो काम न्यू होवेगा, पर ना, उन्हें तो सीधा मारना आवे है। दोपहर तई तेरी रोटी कोनी पुंदी, फोन पर तू तेरी भायलियां गेली बतलाई जा, तेरे भाई ने ये बात भी बता दे ना। मौसी, सारा खोट इसे में कोनी, ठीक सै? ना, सारा खोट म्हारा में सै भाई, के तलैगा बता दे। अर किमे गोली भी कोन्या मारी, थप्पड़ चट्टू मार दिया, मर गया। माड़ा रिश्तेदारी का काम सै, ना तले भी जाओगे, ये बुला लूं पुलिस ने। हाँ, बस यो है आजकल आळा ना, और क्या हो सै, बसण की कहो। माँ। टेम तै उठ्या कर बेबे, घर के काम करया करे। माँ। सारा काम करना और कौन करे है? तै के देखणा हो, सारा काम करे वो महाराज जी जाणे सै। तो करे कौन है फिर? के करना मैं करे सै, रोणा पीटणा चाले सै, तड़के का दोपहर, दोपहर का सांझ ने। घर बसा रखा थारा, बात आ रही थमने। हाँ, बसा रखा सै। ये नू राखे मेरे गैला। जब जेठ बोड़िया का थप्पड़ मार दे ना, तो आ बात छोटी ना रहती, बहुत बड़ी बात हो जाए। वो छोरा ने घरां आ लेण दे, जिब बेरा पाटेगा। अर तू झूठ भी बोल दी होगी, झूठी सै। झूठ तो कोन्या बोलती माँ, इसका मुंह पे देखी कोड बड़ा उपाड़ आ रहा है, पर मेरे या समझ में ना आ रही भाई ने इसा करया क्यों? अरे कितने अगला ने बुलाओ ना, बाऊ समझ में आ जाएगी, बेरा पाटेगा, ये मार के दिखाओगा। अरे आ जाएगा, के तोप चलाओगा? मौसी, तू फालतू बात ना करे, इमरा भरण ला रही उसकी। ओए, फालतू पतर पतर मत ना करे उरे। तै इसने समझाणा सै अक म्हारे सिर पर चढ़ने? समझाण ना आया, अगला तै मिलूंगा जो हाथ ठाओ इस पे। अक्षय, कल भाई साहब आ जाए हैं और बैठ के बात कर लेंगे, आगे तो कोई शिकायत का मौका कोनी मिलेगा। भाई, इस वक्त की इसी तीसी हो रही सै, जब वा बहू ना मरती ना, तो ये किसी का टुक टेर ना हो, ना किसी ने कहनी थी, ना सुननी थी। अर मेरे बेटे की चूल्हा तई दौड़ रहे भर। भाई, या माँ बात ने ऊपर ना आण दे, चल भीतर बैठांगे। चल अक्षय, चाय पानी पी ले। खुआ दे रसमलाई भीतर बिठा के तेरे भाई ने, इसी तू रिसा तेरा भाई। देख लिया, तू सारी हाण रख्या करता, सेवा ना करती। देख, आगे तेरा भाई। तू एक बात बता भाई। हाँ, बोल। तने इसका थप्पड़ क्यों मारया? इसने गलती करी है जब मैं मारया थप्पड़। के गलती करी इसने? गलती? इससे तो पूछ ले ना, मेरे ते क्यों पूछे है? इस ते के पूछ लूं? एक तो चोरी, ऊपर ते सीना चोरी। गलती भी करे है और फिर अकड़ में भी बोलण लाग रहा है। मैं कोई गलती ना करता, अकड़ में या ए बोल रहे है, मैं ना बोलता। के अकड़ में हूँ? टाइम सर आपका सारा काम करूँ, या गलती कर दी के मन्ने? आए, किते तो डट जा, या तेरी जीभ इतनी लपर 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 करण लाग रही है। तेरा जेठ सै यो, बड़े छोटे की शर्म ले सै अक ना, बेशरम है। तो मैं जेठ की तरियां बोलते भी तो कोनी, देख लो क्यूकर बोलण लाग रही है, इनकी गलती ना दिखती है। मैंने कौन सा गलत बोल दिया बेटा? कोई ना बेटा, बळण दे इन्ने। चल जा भीतर। माँ, इब एक बात बता दे, इस घर तै मैं लिकड़ जा के? मैं कोनी सुहांदा इनने। डट जा बेटा, क्यों लिकड़ेगा? जाम राख्या सै मन्ने। एक काम कर, लिकड़ जाओ तो मेरी आंख्यां आगे पर। चाल। चले जाओ। कोनी मानने। कुआं में पड़ जाओ, बस का कोनी बसणा। बेटा, तन्ने चिंता करण की कोई जरूरत कोनी। बहू ए मरी सै, मैं जीऊँ सूं ना, पर तन्ने एक काम करणा पड़ेगा बेटा, जो मैं कहूँ सूं ना, वो काम कर दे। माँ। अरे, है कि बेटा? हाँ माँ। बहुत बढ़िया करया। ते इब तू घर में राजा की तरह रहेगा, जड़ै तेरा जी करेगा ना, उड़ै बैठिए। लुगाई बिना घर में किम्मा बसेबा ना होंदा। भगवान ने सुथरी सुण ली, मेरा भी बुढ़ापा सुथरे ढाळ कट जाएगा। हे मालिक सच्चे बादशाह, सबका भला करिए। आगे ना जाओ। अरे बेशरम, तन्ने शर्म कोनी आई बुढ़ापा में ये काम करते आण? किमे लिहाज सै कोनी तेरे? मन्ने कौन सा गलत काम कर दिया? बड़ा, और तू संस्कारी काम कर रहा है यो? संस्कारी काम है, तेरी बहू तो सेवा करे कोनी माँ की, मैं तो सेवा करण खातर ले आया हूँ इसने। ना, आग लाग गई होगी थारे तो रंडी रंडव्या के, हैं? इसका घर बसदा थारे पर देख्या कोनी जांदा ना, कुआं में पड़ जाओ। आ ठीक हो गया, बहुत सुथरा काम करया बेटा। तेरा बुढ़ापा तो माँ ईब खराब होगा, ठीक है? अर तन्ने कती ए शर्म कोनी आई? इसके कानी देख तो ले एक बार, तेरा बाप की उम्र का है वो। अरे ओ, तू होवे कौन है बोलण आला? जब मैं राजी और यो राजी, तम अपनी जिंदगी आराम तै बिताओगे ना, परे नै हो। चलो जी। परे नै हो। देख ले। लाग जागा बेरा, परे नै हो। देख लिया माँ, मेरे ऊपर आंगली टेक्या करती, इब तो अपनी आंखां तै कितनी चिल्ला रही है। इस थोबड़े ने सुथरा कर ले, आगी समझ में? मन्ने तो बेरा से तम रंडी रंडी में खूब रहोगे, पर मैं खुश हूँ, मेरे बेटे का घर बस गया। माँ, बस गया ना तेरा छोरा का, तू एक काम कर, जा उस धोरे। मन्ने तो बेरा था, वो सदा ते इसा है, और इसे कांड भी कर दिया उसने। एक काम करो, अर तै बंधनी बोरी ठा के इस घर तै लिकड़ ल्यो, आगी समझ में? जै तेरी बिरान माटी आड़े नहीं होती दिखा दी ना, तो मेरा नाम भी तमन्ना। मैं तो चाहे कीड़े पड़ के मर जा, थारे तै कोई मतलब कोन्या। सड़ेगी बढ़िया, तेरी खाट में संभालन भी कोन्या आवां। चल। तेरे तै घटिया लुगाई कोन पाओ धरती पे। बढ़िया तो तेरे या आगी ना, ईब करेगी सेवा, और तन्ने सारा बेरा पाट जाएगा फिर। ए, तू चल अड़े तै, फालतू बकवास करने की जरूरत ना सै किमे, लुगाई ना लुगाई, पीपनी सी, और डूब तो यो गया। अपनी माँ कानी कोन देखदा ना। या करेगी सब किमी। अरे फोड़ गेरी थाली तेरी दादी ने, अक मेरा पोता हो गया। मन्ने के बेरा था इसा निरभाग सै, ना चूल्हा की जड़ में धर देंदी उसे दिन। सत्यानाशी। आए, यो चूल्हा तेरे बाप का तै ल्याई थी के? रपिये लाग रहे, यो गलन लाग रहा मीं में। तो मैं के करूँ? मैं किमे काम का हाथ कोन लगाऊं? तेरी लाडली बहू आ रही है ना, उससे पै करवा ले सारा काम। वा बहू सै इस घर की, नौकर कोन्या, काम तो तन्ने करना पड़ेगा। के बात है, फिर मैं ही नौकर है? मेरे तै किमे कहने की जरूरत ना है, ना तो देख लिए। के कर देगी? ना, मारूंगी खेत। यो हाथ ने नीचे राख, ना तो तोड़ कर दूसरे में थमाती वार नहीं लाऊंगी। और इसके कन्ने लखाण की भी जरूरत नहीं है, बोलना तो बहुत दूर की बात है। मेरी बात सुन ले, मेरे तै उलझा मत, ठीक है? तेरे तै भी क्या उलझूंगी, तू आप उलझ उलझ आई है, एक रापटे में सात ढाल का सणक बगाओगी, बताऊं। कदे ना बगावे। क्या तू क्या कर देगा? लगा के देख ले हाथ। छोटा है, छोटा बनकर लिमिट में रह। तेरी तो के औकात है? हाँ तो इसने दे रखी है जो हाँ माँ मिला लाग। एक बात बताऊं, चुप रह, ठीक है? जरूरत ना है। तेरे फालतू बोल के देखती हो, थप्पड़ के लिए जी जागा, नुआ देख ले, जेठ तेरा स्यामी खड़ा है, आए गए घरां की तू नीचे। जेठ तो यो सै कोना, एक भी लखण कोनी मैं जेठ बनाने के। मैं तो जेठ हूँ, पर तू बोड़िया ना बन पाई। ना, ना, जेठ क्यों बनावे? इनकी बुआ बने, इनके सर पर बैठ जा। पर होण को ना तू ऐसा काम है, बराबर में हूँ। घणाए गदर तार लिया इस घर में, इब कोन्या उतरे। आगी समझ में? और ना तेरी मनमानी चाले, जो तने करी थी ना इब ताई, भूल जा उन बातां ने। तो मनमानी इसकी भी कोन चाले। तो मनमानी थारी भी ना चालण दूं। आज ते तुमने जो कुछ करना था ना, बहुत कर लिया जी ठोक के ने, पर ईब 1% भी नहीं। इब ना बोलती तू, पहला तो बहुत बोला करती। ले के इसने, अरे अड़े तै लिकड़ जा, भला मार रहेगा तू, मन्ने पहले भी कह ली, भी कहूं सूं। कित्ते कोन्या जाऊं मैं, अड़े रहूंगा तेरी छाती पे। क्यों? म्हारी छाती पे रहेगा ना तो ढंग से रहना पड़ेगा। तो बकवास नहीं करेगा उरे, अपने कमरे में पड़ा रहा कर। हम तो न्यारे रह लेंगे फिर। फिर जा न्यारे। मुंह कपड़े आ जा, चले। लिकड़। मत सुन इनकी, चल। हाँ, हाँ, जा, हर करके भी खा लियो। म्हारी कमाई में तो 1 रुपया भी ले लिया ना, बल्ले की ढाल काटूंगी। देख ले माँ, कति भी सुहान कोनी इनके। बेटा, थन्ने तो कोन बेरा बेटी, पर मेरे बेटा ने तो बेरा है। म्हारी बहुत रह रह माटी कर राखी थी इन रांडी रंडव्या ने। माँ। टूक टेम पर नहीं, लत्ते टेम पर नहीं, एक पोली में बैठ जावां, उड़े नहीं टिकण देना। सारा दिन मैं तो बाहर हांडी जांदी, न्यू मेरा बेटा खेत में हांडी जांदा। बेटी, बस। माँ, चिंता ना करे, सेवा करण आली आगी ना, तू जमा भी टेंशन ना ले माँ। अरे माँ, मेरे तै ना सारी बता दी थी आपके बेटे ने। ये न्याल होगी मैं तो, मन्ने तो कदे सोची भी ना थी, मैं भी ये सुथरे दिन आऊं। भाई, तू और तेरी बहू आराम तै रहो, हम तो जावां घर छोड़ के। क्यों, घर छोड़ के क्यों जाओ? रहो आराम तै। और तने अपना असली रूप दिखा तो दिया, तने मेरे पर हाथ ठाण की कोशिश करी। के रूप दिखा दिया? और बता कौन सा गलत कर दिया और कौन सा बड्डा आला फर्ज ना निभाया? जब फर्ज निभांदा ने, तो यो घर छोड़ के जाने की जरूरत कोन थी मने, पर तन्ने एक भी कोन्या मानी मेरी, पर अपनी औकात दिखा दी तन्ने आखिर में। मन्ने के औकात दिखा दी? मैं बताऊंगी के औकात दिखा दी। यो सब जानवर है, यो छोटा भाई कोन्या। क्यों यो बात भूल गया? अरे छोटा भाई तो बड़का वर्गा होया करे। बेशरम, इस लुगाई के कहने के ऊपर तने और बड़ा कदम ठा लिया। बिना सोचे समझे तने यो इतना बड़ा कदम ठा लिया, तू घर छोड़ के चालण तैयार हो गया। और इससे बड़ी गलती के करेगा तू? तो के करूं माँ, घुट घुट के जिए जाऊं के मैं मर जाऊं? ये चाहवे न्यू है, आपां दोनों मर जावां अर सब किमे इनका हो जा। देख, यो कारण है। अरे एक बात बता, मन्ने तेरे तै अच्छा के है? अरे मन्ने दिल तै प्यारा लागे है तू। अर मन्ने क्यां का लोभ होता ने, मैं क्यों ब्याह कराता तेरा? अर पाल पोस के क्यां ने बड़ा करते, बता। यो सब इसके कारण हो रहा है। जिस दिन तै या ब्याही आई है ना, उस दिन तै ना तो इसने माँ तै रोटी दी, ना कदे टाइम पे काम करया, ज्यां तै करया मन्ने यो काम। इन सब के पीछे माँ का हाथ है। अर यो ब्याह है ना, मन्ने माँ के कहणे पे करया है, नहीं तो है ना मैं ब्याह कोनी करता। बेरा है क्यों? तेरे खातर। भाई, के बात करण लाग रहा है? कद कोन्या करी माँ की सेवा? सुणे, इतना ठाडू बोलण की जरूरत ना है। पहले माँ ने बूझ के देख, किते ना इसने पलोथणे पो के दिए। तन्ने बस उतना बेरा है जितना उसने तेरे तै बताया है, अर इन्ने उतना बेरा है जितना इन्ने अपनी आंख्यां देख्या है। अर एक बार माँ तै बूझ के देख, के बीत रही उसके ऊपर। हाँ बेटा, मन्ने बहुत न्यू कोशिश करी, देखां या सुधर जाएगी, मेरे बेटा का घर ना उजड़े। एक तो वा मरगी थी अर या और चली जागी, यो घर बर्बाद हो जाएगा। बहुआं बिना किसा घर सै? पर इसने तो सारी अति पार कर दी थी। ना टेम पर टूक देणा, रोटी मांगदी तो इतनी सुणा देंदी, मैं रो पीट के बाहर चली जांदी। न्यू इस छोरे गेली व्यवहार करया करदी। अर बस एक बात कहा करदी, आड़े घर में दिख्या ना करो माँ बेटा, हम लुकदे हाली जाया करदे। इसने कदे कोई भी सेवा इसी नहीं करी अक मैं एक आधा गुण तो इसका याद राख लूं। छाती के पा लगाए है। आवै थोड़ी बहुत शर्म, आवै है के? मन्ने माफ कर दे स्याणा। गलती मेरे तै नहीं, इन तै मांग। माँ, मन्ने माफ कर दे, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई। मेरी अक्ल पर पत्थर पड़ रहे थे जो मैंने थारी कदर ना करी। ये गलती ना होंदी बेटा, ये संस्कार बोल्या करें। जो पीहर में सिखाया जागा ना, वो ए सासरे में करेगा बालक। क्या करें ना, बोल्या काम करे आप बाप घर अर आच्छी लागे आप घर। पर तन्ने तो एक भी गुण ना दिखाया। वो सै ना, मैं समझदार थी जो तू आज इस घर में सै, ना तो आज तै पहले के बेरा के हो लेंदा। आज के बाद कोई गलती कोनी करूँ। मैं इनकी पूरी कदर करूँगी और सेवा का कोई भी मौका ना छोड़ूँ। बेटी, चैन पाओगी? घर ने खिंडा तो कर दे दो, समझदारी तै बसा के दिखाओ, वो महान होया करे है। इब आगे इसी गलती ना करिए, भूंडी कोना लागदी, बहुत प्यारी लागे है। आगी समझ में? मैं एक बहू ने खो के ना बहुत पछताऊँ हूँ, अर तन्ने खोणा ना चाहूँ थी। ठीक सै माँ, बालक है, कर दे माफ, कोई बात कोनी। अरे भाई, गलती मेरे तै भी होगी अनजाने में।